ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। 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 ॐ
अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे
म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे
म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि
तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी
प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्।
ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। ॐ अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्।